ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। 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 ॐ
ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
ಭುವನೇಶ್ವರ್ಯೈ ನಮಃ. ಓಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ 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 ಭುವನೇಶ್ವರ್ಯೈ ನಮಃ. ಓಂ
ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। ॐ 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 ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः।